आज मैं बात करिहां हमर चहेता बीजेपी सरकार के बारे म। छत्तीसगढ़ म दारू के रेट ह बढ़त हे सांय सांय। 220 के बियर ह 250 रुपया म बेचात हे, रातों रात सांय ले चेंज होगे रेट ह भई। अउ कइसे त सरमो नइ लागय मोला। बड़का दाई ह एकदम बहुत बढ़िया कथे, का कथे बतावंव बड़का दाई ह, दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। हाँ, ये सही कथे बड़का दाई, एकदम परफेक्ट, एग्री करथंव मैं 100%। तुमन ला लागत होही कि मैं दारू के बारे म कहत हंव, गलत कहत हंव, नहीं। देख, छत्तीसगढ़ म दारू के रेट ह बढ़त हवय, होगे, ओकर जिम्मेदार कोन हे? सरकार, जाहिर सी बात हे, सरकार बढ़ात हे। अउ सरकार ये सोचत होही, अउ तुहू मन सोचत हो, काबर दिमाग तुमन कम हे, तुहू मन सोचत हो कि दारू के रेट बढ़ा के बहुत सही करत हे, त तो पियोइया मन कम होही, पियोइया मन कम नइ होय, दिन ब दिन बढ़त हे। अउ तैं ह 100 के दारू 500 म बेचबे, तभो ले आदमी पीही। त जेकर घर म, गरीब घर या कोई भी घर, जे ह महीना के 10,000 बचात रहिस ना, ते ह ना अब मुश्किल से 5,000 बाँचही, बाकी 5,000 एक्स्ट्रा दारू पिए म बोजा जाही। अउ सरकार अगर औकात हे सरकार के, दारू ल बंद कर दे भाई, सीधी सी बात, खतम मुद्दा। त नहीं, दिन ब दिन रेट ल बढ़ात हे ताकि पियोइया मन कम होही। जानत हे पियोइया मन कम नइ होही, मतलब छापबो करके। सरकार हे एक नंबर। देख, सरकार कस बुद्धि अगर सब आम आदमी के भी आ जाही ना, त बहुत, मतलब, आगे बढ़ जाहा तुमन, ओही मन कस। लेकिन हमन तो सब मूर्ख हन, काबर कि हम दे ला जानथन ए दे बस, अउ कुछ ला जानन नहीं। हाँ, कोन ला देबे? फलाना ला? कतका, 100 रुपये देथे? हाँ, उच ला देबो, चला। मैं ये नहीं कहत हंव बीजेपी के गलती हे, हो सकत हे कांग्रेस भी रहितिस, कांग्रेस भी ऐसे करतिस, लेकिन बात मोर सरकार से, अभी जे सरकार तेकरे ती ला गोठियाबो भाई, कल कांग्रेस हे तो उहू ल धर के छोलबो, उहू गलत करही। कोई आय गलत करही तेकर बाबू सोंड़बो। अभी हमर छत्तीसगढ़ के सरकार एक ठन नया योजना लाहे, एकदम मस्त योजना। का योजना बतावंव? एजुकेशन लोन, जो छात्र मन पढ़ना चाहथे, ओमन ला लोन दिही। लेकिन जे मन नक्सल एरिया के जो साइड के आथे ना, ते मन ला ना 1 रुपया ब्याज नहीं लागे, ओमन ला लोन दिही अउ ओमन ला ब्याज नहीं लागे। लेकिन जे मन नॉर्मल क्षेत्र के, जांजगीर जिला, बिलासपुर, रायपुर, जो भी रायगढ़ फायगढ़ जो एती आथे नॉर्मल, एमन एती के जो लिही लोन, ते मन 1% ब्याज दिही। मतलब हमरे पैसा ला हमी मन ला दिही अउ ब्याजी घलो लिही। कोई सेंस निकलत हे बात म कि मैं तुंहर पैसा ल धरे हंव अउ फिर तुंहला दहंव अउ ओकर ब्याज लहंव? का आपके टैक्स पैसा के, हमार तो पैसा हे ना भाई, टैक्स ह। अब ओकर देथे, अउ ओमा तुमन ला लगत होही बहुत सारा जे आदमी मन के कम सोच हे, ते मन ला के बढ़िया करत हे, लोन देथे, बढ़िया करत हे, महू मानत हे बढ़िया, लेकिन तैं ब्याज काबर लेथस भाई? का हकदार हे तोर ब्याज लेके? तैं करत हस पढ़ोइया लिखोइया मन के लिए काम, त थोड़ा अच्छा कर, जेमा हमू ल अच्छा लगय। पहली बात तो तैं लोन लेबे, ठीक हे, लोन लेके पढ़ाई तो कर लेबे, ब्याजो ल छूट देबे, अउ तेकर बाद नौकरी नइ पाबे त कांदा ल धरबे? हाँ? जिंदगी तो तोर लोन छूटे, ओकर ब्याज देवे म चल दिही, त तैं नौकरी अगर तो जाबे नइ करस, त जब नौकरी के त सरकार के पहली भर पैसा, अब का कांदा ल धरबो? देख, सरकार ह बहुत अच्छा, मैं जब सुने ला ना, तो बहुत खुशी मिलिस मोला के बहुत बढ़िया सरकार ह नया सिस्टम चालू करत हे, लेकिन जब ब्याज ल सुने ना, तो मोर माथा सनक गे भाई। ये चीज ह गलत हे। बीजेपी वाले मन से निवेदन हे, प्लीज ये जो 1% ब्याज हे, ओला कम कर देवा, नहीं तो फिर ये ह ए दारी पता चल जाही, ए दारी के चुनाव म। हमर छत्तीसगढ़ म जब बीजेपी के सरकार बनिस ना, तो मैं बहुत खुश रहेंव, बहुत ज्यादा, कि अब तो रेट बढ़े से कोई रोक नहीं सके। 500 रुपया म पेट्रोल डलवा देबो, 500 रुपया म तेल खाबो, 500 रुपया म दारू पीबो, 500 रुपया म कुछ करबो, लेकिन वोट तो हम फलाना इत ला देबो, हम कट्टर अंधभक्त हन भैया। कोई शक? मोला पूरा विश्वास हे कि अगले 5 साल बाद हम ना पतरियो चाटे के पुरतक नहीं बचन। ओकरे बर लूट के, खा पी के, हाग मूत के एक कर द, का दिक्कत हे? अंधभक्त बनना छोटे मोटे बात लागत हे? छाती चाहिए, छाती। तो मोर मायने के आदमी अंधभक्त बन जाओ, भक्त बिल्कुल मत बना। भक्त बने त सही नहीं सका जुर्म ला, अउ अंधभक्त रहे त कोई दिक्कत नहीं। हाँ, कोई आए कोई जाए, दिक्कत ही नहीं भाई। आदमी मन मोला ना बीजेपी विरोधी कथे ले। अब मोर पुराना हिस्ट्री जाके देख सकत हा, जब कांग्रेस के सरकार रहिस त कांग्रेस ल धर के छोले हंव मैं। अब बीजेपी आ गे त बीजेपी छोलात हे। भाई, जे गलत कथे धर के छोलबोच। काबर कि देख, सही करही त ऐसे करबो, गलत करही त कांदा ल धर के बो। अब अभी सब जानत ह, छत्तीसगढ़ म कई ठा गांव म लाइन ह कटत हे सांय सांय। अब बता, लाइटो कटत हे साय साय, अउ बिजली बिल घलो आत हे बाढ़ के। अब कइसे करबो भाई, कहाँ जाबो? हे भगवान, हे प्रभु, मार दे हमन ला तोर बाबू। सरकार मन ना दुनिया के मनखे मन ला बना दे। सही बात हे। सतनामी समाज के साथ जो आज गलत होथे ना, काबर गलत होथे बतावंव? समाज के गलती हे। काबर गलती हे? जैतखाम टूटिस हे त का कहना तुमन ला कि तुमन जैतखाम टूट गे, तुमन न्यायिक जांच करवाओ, काबर कहा? ओकर बावजूद तुमन काबर आंदोलन करा? का जरूरत तुमन ला आंदोलन करे के? आग लग गे, बलौदा बाजार हो गे, सब समाज के गलती हे। इसने काकर कहना हे पता हे? सरकार के कहना हे। बिना कहे इशारा समझ जाओ सरकार के। भाई, अगर कोकरो साथ गलत होथे, न्यायिक जांच के मांग कर रही सतनामी समाज, दड़की बर चीज हे, दड़की बर दे एक ठा साइन करबे, सीबीआई जांच हो जातिस। नहीं करिस, भैरा अंधवा सब सरकार। ओकर बाद फिर जब बलौदा बाजार म आग लग गे, बहुत सारा नुकसान हो गे, 200 से ज्यादा आदमी जेल चल दिस, तभो समाज के आदमी मन कहथे, अगर जे गलत करे, समाज खुद ओमन ला डबल सजा दिलवाही, लेकिन जे गलत नहीं करे, ओला रिहा कर, ओकरो सीबीआई जांच करवा। उहू चीज म भैरा अंधवा सरकार। भाई, अतका तार साय साय सिंगियाना नहीं चाहिए कोई ला। अउ ओने काम करही बीजेपी सरकार ह ना, तो अगले जब चुनाव होही ना, तो एमन सब कोई साफ हो जाही, साय साय। तो ए मोर मानना नो हे, ए पूरा जनता मन के मानना हे। प्लस मुस्लिम भाई मन अलग करत हे अभी आंदोलन, उमन के प्रॉब्लम चलत हे। आदिवासी भाई तो हसदेव कटे में ला चालू करे हे, ओमन के तो कोई हुर्रा गुर्रा नहीं हे। ले बता, वही मन जंगल के रखवारा। अउ बीजेपी सरकार ला मैं कहना चाहा, बहुत बढ़िया तुमन के पार्टी हे, लेकिन तुमन काम बहुत सारा उटपटांग होथे, चीज ला सुधारा, तब जाके अगले दाई फेर जीतिहा, नहीं तो कांदा ला धरिहा जा।